मान्यवरेन विनंती छ की आपणे कन खूप कमी टाइम छ, तो मोजके शब्दे वो आपण मार्गदर्शन करेन चावछ। येर नंतर म आमंत्रित करूचू राम पवार, माजी डेप्युटी डायरेक्टर, आपणेन मार्गदर्शन करेन चावछ। राम पवार काका। हिंदवी स्वराज्येर संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, बंजारा समाजेरो आराध्य दैवत संत सेवा बापू, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, महानायक वसंतरावजी नाईक, आजेर ये भव्य दिव्य कार्यक्रमेर अध्यक्षा आणि गोर नायकण बंजारा महिला संघेर अध्यक्षा सन्माननीय छायाताई राठोड, महासचिव लताताई राठोड, कोषाध्यक्ष अनिता पवार, मंच पर बेटी जको शे आणि समोर बेटी जको शे स्त्री शक्ती आणि थोडशेक लार बेटे जको शे सहनशक्ती। मन आजेर कार्यक्रम देखन एक मार नोकरीर काळे माईरो एक किस्सा आठवगो। एके दन एके डीएड कॉलेजेर माई आणि विशेषतः छोरीर डीएड कॉलेज र, वो डीएड कॉलेज म गेस्ट करन गोतो। आणि आपणेन सवय छ, माझ्या समोर बसलेले सगळे बंधू भगिनींनो, मार समोर बंधू भगिनी कोणी आयो, माझ्या लाडक्या मुलींनो करन के दिनो म। शे छोरीयो हासेन लगी। मग हास्यासरीक काय वात छ? हेलो। येर माई हास्यासरीक काय वात छ? तमारो अप्रत्यक्ष बाप छूच म, जिल्हारो शिक्षणाधिकारी छू। जर शेको काही वेगो तो ऑफिसेमा आव जावो छो तम। तमार नानक्या मोठे काम मन करणूच लागच। वोरेती अप्रत्यक्ष तमार बाप छून अतरी जे लाडकी छोरी छ समोर, गुणी छोरी छ, सद्गुणी छोरी छ, येंदुरो बाप केन अन केरायन मन अजिबात शरम वाटेनी। कारण ये हर हुन्नरी छोरीयो छ, येंदुरो वाया तो वो करज लियक। कारण हुंडो लेवाळे छोराती वाया करेवाळी छेनी ये, वोरेती वोर पालकत्व लेन हरकत छेनी, नोकरी पाणी तो जमत जाय कती न कती, आपण छाच। आजही ई कार्यक्रम देखेर बाद असो वाटो की आतेर बी शक्ती वत्राज खंबीरपणे शे आत जे दमावेन छ, वोरेती असो वाटो की आपणे समाजेन अब येर नंतर अपेक्षा छ। गोर नायकण बंजारा महिला संघ स्थापन वेगी आणि घरे घरेम गोर नायकण ई शब्द काने पर आयन लगो। मार घर तो रजोज रच। जना अनिता कीस, गोर नायकण स्वयंपाक वेगो काई, गोर नायकण वाढ दिनी काई, गोर नायकण ई वेगो काई, ऊ वेगो काई। हम गोर नायकण साहेब पहिलेतीच करनाकेचा, आज आपण आता ठराव कररेचा, हरकत छेनी। अब येर नंतर प्रत्येक जण बाई मनक्या तरी किमान एकमेकेन बोलेर बाद गोर नायकण बोलेन काही हरकतच छेचा। समाजेर संघटना ई समाजेर एक सामाजिक गरज छ अन वो सामाजिक गरजेनुसार ई संघटना आज आपण स्थापन कररेचा गामोगाम आणि शहरे शहरे माई आणि जिल्हा जिल्हार माई येर संघटनार व्याप्ती वाढती जारीच। एक दन येरो वटवृक्ष नक्की विय। मार तमार सोबत शेन शे बंजारा भगिनीन सहकार्य रिय आणि तमार संघटनान म आत शुभेच्छा दुचू आणि आत मार प्रेमेर रजा लुचू। धन्यवाद। धन्यवाद काका। येर नंतर म आमंत्रित करूचू विलासभाऊ रामावत इंदून, ये दी शब्द आपणेन मार्गदर्शन करे। भाऊन विनंती छ की वो दी शब्देमच केन जाणो। आवाज कोनी आरो, एवढी कोनी आवाज आरो। जय सेवालाल। आपणो आणो आंगणो सजाय, गुरुरो बडाय मान, वळख पचाण फेर बढिय, नाने मोटेरी हे पचाण। झाड कळिय पहाडेसु, डुंगर कळिय चढेसु, आओ रे नायकणा लाडेसु, बेसण देदू दाडेसु। पंच पंचायत राजा भोजेरी सभा, आपण से लाखन सवा लाख, भाई राण सगार कसळ, भाई सगा। मारी नायकणो भेनो से, आपण से वारू छो काई, आपण से ठीक छो काई? आज गोर नायकण महिला संघेरो पदग्रहण ये निमित्तेती आपण आज आत जमेली छा। तो तमार सेर कळजेर गाठे गंती नवण का तो लारेर साल आपण झाड आत लगायन दिने ते एक एक बायून आणि जवळपास ये अकोलार माई म door to door 99 याडी भेने घर जाताणी ओनून मोटिवेशन करताणी आता महिलारो प्रोग्राम लिदे ते आपण। आणि जना म ई स्वप्न देखो तो की महाराष्ट्र माई जना म ई चार पाच जिल्हानी कार्यक्रम लगा दियू तो महिला सक्षमीकरणेनी सुरुवात वे जाय आणि उ स्वप्न आज आता साकार वेगो छ। कारण म तमेन सेन एकणा तमार अभिनंदन करू छु, सेन शुभेच्छा दू छु। आणि जना जना बी वेळ आय, जना जना म तमार सोबत छु। हरेक तांडेर माई, भारतेर माई, कुणसे तांडेर माई चले जाओ, कुणसे जिल्हार माई चले जाओ, कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर ताणी विलास रामावत तमारे सोबत छ आणि सोबत रेताणी आखरीस तोणी श्वासेस ताणी तमारे सोबत काम करेवाळो। ई म सोगन आज तमेन आता अकोला जिल्हार ये स्टेजे ऊपर देरू छु। मारी याडी भेनो, संघटना बांधणू सोपा वात छ, पण संघटनान टिकाणू भाळ कठीण छ। अब कालेनी तमार जे बॅनर, पोस्टर आणि जे काही पॉम्पलेट आवगे, मन दुसरेच दनी तिथं काही महिलारो फोन चालू वेगो, भिया मार नाम येम छे चा, भिया मार येम फोटो छे चा, मार फोटो हेटच छ। कारण म से याडी भेनेन एक वेळा विनंती करू छु, ई जे महिला संघ छ, ई जे काही नायकण संघ छ, तम नायकी करेन निकळी छो, अतरा वात ध्यानेम रखाडो। नायकण ई नानक्यासो शब्द छेनी, नायकणेना वकेलडी नाई रेणू लागच, वकेलडी नाई। अन वकेलडीर माई गू, मूत, खराबो से वकेलडीम जमा कराचा आपण। अन वरो खत तयार वच, खत वकेलडी माई। वकेलडी नाई मातो रखाणू लागच, तोई तमारो संघ चालेवाळो छ। करताणी म से याडी भेनेन विनंती करू छु, रिक्वेस्ट करू छु, नानकी नानकी वातेर ऊपर आपण ध्यान न देता, भारते मायरो महासंघ, नायकणेरो महासंघ कू बणिया, येरे ऊपर आपण विचार करेर छ आणि समस्या छोडायेर छ मारी याडी भेनो। ये भारते माई अशी घणी संघटना छ, 250, 300, 400 संघटना छ, पण संघटना से टकडा टकडा पड जारे छ। का पड जारे छ? स्वतःरो स्वार्थ, राजकारण आणि नाळी नाळी कलंकित वाते वेरी जको छ। ओरे सारू आपण प्रतिमा जपाडताणी आपणेन दुसरं आपण जे नायकण स्वतः समजरी छा, तो आपण वो तराती नायकणेरो काम आपण करी चाय। कारण म स्टेजे बेटी जको मारी याडी भेनेन, मारी भेनेन, मार भोजाई छ कोई, मार कोई भेने छ, मार फुफी छ, कोई मासी छ, एनुन सेन म विनंती करू छु। संघटना बणाणू ई घण कमी संघटना तमार बण जाय, हुबी जाय। अन घणे कमी दनेर माई आपण जिल्हा जिल्हा मा आपण पदग्रहण देरे छा। अन म तमार देखरो छु, खूब आछे तरार प्रोग्राम आणि आछे तरार प्रेझेंटेशन आता तम लोक कररी छो। तमार खरोच कळजेर गाठे गंती नवण करू छु आणि आता म थांबू छु। का तो घणो टाइम वेगो छ, 3:30 वाजगे छ, मन वाटच 4 वाजेर काई 5 वाजे कदर टाइमिंग छगो। आजी घणी काई नायकणे बोले रेगी छ। ओरे सारू म से याडी भेनेन विनंती करू छु की संघटना मजबूत करे सारू तमारो स्वतःरो मन, स्वतःरो मातो आणि स्वतःरो पिसा लागच। आपण दुसरे कन मांगेन लगे तो लगेच केन लग जावच, ये तो मांगेवाळी संघटना छ। सवार तमार निगेटिव्ह पॉइंट वोतेती चालू हे जावच। ओरे सारू स्वतः तमेन जतरा डेडिकेशन देतो आच ओतरा तम पहिले स्ट्रॉंग करो, आयवाळे दनेम तमेन देवाळ लोक तयार वे जावच। करताणी म सेन विनंती करू छु आणि मारा आता दी शब्द थांबावू छु। जय गोर, जय सेवालाल, जय नायकण।